गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गांव के रंग में आप मन के स्वागत हे। तो आज तीज तिहार के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। तो आज के ब्लॉग ला हमन आज कंटिन्यू करथन। चलो फिर आगे ब्लॉग में बने रहू। तोड़ रे दतवन गा, तोड़ त छील बढ़िया। मोरो बर सीधा कांटा गड़ गे का गा? हो, फाइनली हमन नदिया आ गे ने। देखो बड़े पुलिया, अभी हमन अभी छोटे पुलिया में हवन, ये दे में नहाबोन। तो आज के ब्लॉग कंटिन्यू चलत हेवय, तो आगे ब्लॉग में बने रहू। ये दतवन घसत हेवय हमर छत्तीसगढ़ के शान मन ह दू झन, ये छोटे शान हे, वो बड़े शान। घसा गा बने दांत ला चमकावत हूँ। दतवन घसत हस, तभे तोर दांत एकदम चकचक ले उज्जर हेवय। ओकर फायदा बता। निकला दांत ला। ओकर फायदा बता। दतवन घसे कई फायदा ना गा। दतवन घसे के फायदा हे कि दतवन ला चबा चबा घसबे, दांत मजबूत होथे, अउ दांत ला रगड़बे दतवन से, त दांत ह साफ होथे। अउ जीभी के जरूरत करे नइ पड़य, दतवन ला दू फांकी फाड़ दे, तहाँ ले वो जीभी कर ले ओमा, अउ मुंह भी फ्रेश लगथे ना गा। देख, हमर छत्तीसगढ़ के अइसने दतवन घसथे मस्त। हमर छत्तीसगढ़ के साथ साथ हमर छत्तीसगढ़िया गवैया लइका मन अइसने दतवन घसथे मस्त ना गा। होली तिहार के उपलक्ष्य में ओदे मन बोकरा देवत, बोकरा मारे ओखर घर में, त नहीं ते थोड़ा थोड़ा दिखत हे, हमन दुरिहा में हवन। धोवत बोकरा के पोटा ला दी मला। रे, कइसे लगत हे? कइसे लगत फूलमती? नहा रे। ए टूरा नहाए नहीं हे, मुड़ी भींगेच नहीं हे एखर। अउ नहा रे कहा। तो संगवारी हो, नहा खोर के घर आ गेन अउ हमर घर में बनत हेवय बरा रोटी अउ सोहारी रोटी, भजिया रोटी बनत हेवय। अउ संगवारी हो, ए हरे हमर घर छोटे से, तो हमर घर के नजारा देखो संगवारी हो, ये नवा घर बनत हे, तुलसी चौरा, ये देवता घर हरे। अउ एती बर ये सीढ़िया हे, एमे लोग रांधत हेवय। शेर ला पकड़े भैया, वो बातचीत चलत हे। होली संगवारी हो, ये देखना, एखर घर भात नहीं चुरे, बेचारा मिक्सचर ला खावल बैठे हे। दिखा दे मिक्सचर। ये दुकान वाले बांटत हे कि जेन जेन ला खाना होई ना, तेने दुकान में आ जा, फ्री मिलत आज होली के उपलक्ष्य में। हैप्पी होली। अउ नानू लगाथे, नानू हा का पूरा तेल हरदी चढ़ा डरिस ओकर। दूसरैया बिहाव करथस का कर गा? नहीं, मोर तो लगा रहे हवय का, तोरे ऊपर लगाही। तब लगाबो। देना, मोहन भाई। ढोल लगा देना। ए लोकेश, ध्यान ना धरो दी। ए नानू, ले धर, ले, ले धर। छोड़ ना भाई। का? पूरा छटा के एकदम बस अंडा लग के किसे लगी, हम बताते हैं मोला। एकदम बस आ गई। रे प्रकाश, कहीं नगाड़ा बजात कर दो, नगाड़ा की जगह अभी बाक्स बजावत हे का? रे, धैर्य, खेल रे। तो पापा, आज छोटे छोटे लइका मन के होली देखा संगवारी हो, कई गजब लगावत हे। खेल डरे रे तैं हा? तोर रंग मन हा? हैं? कैसे गा? बेचारा ऊपर पूरा धोवावत हे गोरदू ओला पूरा अंडा अंडा। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। तो आगे हमर होली के डीजे खेल तेला देखे हा, तो अपन आनंद लाओ नंगाड़ा के लेबो। अब आगे नंगाड़ा के मजा लेबो, ब्लॉग में बने रहू। तो चलो बैक कैमरा से आप मन नंगाड़ा के मजा देखा था। ए बाहर हैप्पी होली, इही बर मनावत हे, नाली में नहावत हे। कुदवा गा, ठीक से कुदवा। होली मनात हन अउ होली म बहुत आला पाला गोंदला कर डरे हन। अब हमन बाजा बजात ओती जात हन, ओकर बाद देखबो। हाँ, चलो आनंद लो और फाग गीत एक पारा के ले डरेन, अब दूसरा पारा के लेबो, तो बने रहू। पारा महादेव मेर के नंगाड़ा आवे हरा बजरंग बली पारा के नंगाड़ा। तो देखू संगवारी हो, अभी सुनावत हे, अभी आवाज आ आगे से नहीं दिखाऊं सुनाऊं, आगे ब्लॉग में बने रहू। ना रंग ला घोरे बर पवरी मेरा ना आए हवय, अरे भरत हे रंग ला सीधा दारी पिचा के लगाई सीधा गलगल ले। मजा दिखा रहा। अब डीजे बॉक्स के मजा ला, हम कैसे होली मनावत हे, पूरा डीजे डीजे बजात हे। अरे रे, अरे रे, नाचत हे हमर सब झन। अब कई टल्ली दारू पिए हे। तो देखो, अंतिम रूप मिलते हुए हमारे गांव के होली में धुर्रा धुर्रा, पूरा धुर्रा उड़ा रहे हैं। होली की जगह पूरा धुर्रा उड़ा रही है, नाच नाच के संगवारी हो देखो। हेलो हाय बोलना बा। ए संगवारी, हमारे गांव जनपद प्रतिनिधि भैया लीलाराम साहू, जो मजे के साथ होली के आनंद लेवत हे गांव वालों के साथ में। ए सेवक भैया रायपुर से आए हुए होली खेले बर कास गांव में। एकला स्टील बॉडी बना संगवारी, एकर शरीर ला पूरा ही बना स्टील पकड़ के सबो के सबो मिलके। अरे एक झलक दिखला जा रे। अरे एक झलक दिखला जा। हाँ, अब करबो बकचोदी। तो मोर ऊपर करबे रे। एक बार फिर से हाजिर हो गए हमारे महफिल में गुलाल लगाए बर। तो ओकर निकाला दूसरा या एक नतीजा लोकर में लड़े। ए बार लक्ष्मी ग्रुप के हरा संगवारी तो फोटो खींचे अगर अपन पोज बना ले हेवय। तो देखो। एखर नचे देखा संगवारी पूरा धुर्रा धुर्रा उड़ गए एखर आज के होली धुर्रा में। रंग के जगह पूरा धुर्रा ही ज्यादा उड़त हे, देख ला संगवारी हो पूरा। गांव के रंग यही हरे संगवारी, पूरा भल गुलगुला के पत्ता नहीं है, लेकिन धुर्रा जरूर पत्ता है। यहाँ देख लो। पूरा एमेर के माहौल ही पूरा रंगे रंग हो गए, धुर्रा वाले रंग में संगवारी हो। नानू, होली खेल रहे आज के? अब नहाए खोरे जाबो। तो आगे अउ नंदिया देखाबो का कनिक। आज के पूरा हो गए, जतका बकचोदी करना भी सब। हाँ। अब गंगा स्नान के बेरा हो गए, सांझ के बेरा का नजारा। तो संगवारी हो, फाइनली नदिया आ गए। ये दे, मुंधियार हो गए, देखा ठीक से नहीं दिखत हे। नहीं बारत ठीक से। अच्छा, कीड़ा मन उड़ावत हे। यहाँ पूरा लाइट के सेती पूरा कीड़ा मन उड़ावत हे। ये दे भूत परेसवा मन ह। अब नहा खोर के अब हीरो बनही सुपरमैन। तो चलो, तो आज के हमर ब्लॉग कैसे लगिस हे, वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दू। तो खत्म करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।